हम जलवा चरइबा हो। डीजे विकास रीगा सीतामढ़ी केन हम जलवा चरइबा हो। प्रेजेंटेड बाय बीएम रिकॉर्डिंग स्टूडियो आलमनगर मधेपुरा। केन हम जलवा चरइबा हो। तू ही बताबा भोले बाबा केन हम जलवा चरइबा हो। केन हम जलवा चरइबा हो। तू ही बताबा भोले बाबा केन हम जलवा चरइबा हो। केन हम जलवा चरइबा हो। बन चई घर में कोरोना के डर से कैसे कामर उठैबा हो। तू ही बताबा भोले बाबा केन हम जलवा चरइबा हो। केन हम जलवा चरइबा हो। तू ही बताबा भोले बाबा केन हम जलवा चरइबा हो। केन हम जलवा चरइबा हो। बन चई घर में कोरोना के डर से कैसे कामर उठैबा हो। तू ही बताबा भोले बाबा केन हम जलवा चरइबा हो। केन हम जलवा चरइबा हो। केन हम जलवा चरइबा हो। प्रेजेंटेड बाय बीएम रिकॉर्डिंग स्टूडियो आलमनगर मधेपुरा। केन हम जलवा चरइबा हो। पूरा देश में छै कोरोना बीमारी केना जइबा बाबा तोरा दुआरी। केना जइबा बाबा तोरा दुआरी। पूरा देश में छै कोरोना बीमारी केना जइबा बाबा तोरा दुआरी। बतैया हम केना काने छै नैना बाबा तोरा धाम कैसे जइबा हो। तू ही बता द भोले बाबा केन हम जलवा चरइबा हो। केन हम जलवा चरइबा हो। दया कर बाबा कोनो रास्ता दिखाव ई वायरस के दुनिया से जल्दी भगाव हो। तू ही बता द भोले बाबा केन हम जलवा चरइबा हो। केन हम जलवा चरइबा हो। केन हम जलवा चरइबा हो। प्रेजेंटेड बाय बीएम रिकॉर्डिंग स्टूडियो आलमनगर मधेपुरा। केन हम जलवा चरइबा हो। दया कर बाबा कोनो रास्ता दिखाव ई वायरस के दुनिया से जल्दी भगाव हो। दया कर बाबा कोनो रास्ता दिखाव ई वायरस के दुनिया से जल्दी भगाव। राइटर भूचल बालकृष्णा के कहाँ छ दर्शन दिखाव। तू ही बता द भोले बाबा केन हम जलवा चरइबा हो। केन हम जलवा चरइबा हो। बंद छई घर में कोरोना बीमारी केन हम कामर उठैया हो। तू ही बता द भोले बाबा केन हम जलवा चरइबा